त काठी में तको गे रहे होबे भांचा। जाबे कइसे नहीं वो काठी में? वो तो बिकट आदमी गे रहिसे, भारी कपड़ा ओढ़ाए रहिसे। ज्यादा कपड़ा कइसे नहीं ओढ़ाही भांचा, ठंडा त घलो एसो ज्यादा करत हे। अउ मामी, सब बढ़िया वा? काला बढ़िया कबे भांचा, ठंडा बढ़ते जाथे, मर जाबो तइसे लागत हे। हाँ, ठंडा त अच्छा बढ़त जात मामी। दूसर डहर के चुनाव वाला मन कम्मर बांधथे कहिके सुने हंव, हमर डहर तो रोगहा मन दारू ल देख परे हे। दारू नहीं रे बाबा, दवाई है। ये झूठ है, झूठ है। काय गोठियाथे भांचा, कोन कोन हरे ओकरा? लड़की देखइया हे वो, धीवर लड़की पूछत रहिसे। महूं मोर छोटे नाती ला शादी करा ले कहत हंव त नइ मानत हे। मर मुरा जहूं, चौंर टीप लुहूं कहत हंव त। पर तो उमर हल्का लागथे मामी, अभी कहाँ शादी कराही वो हा? 13 साल तो चलत भांचा, पहिली तो इसने होवय। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद। बीमा वीमा तोला करवा लेना रहिस वो मामी, आजकल कोई जाने नहीं रहय। आय बर आय रहिस भांचा, बहुत दिन के पहिली, मरबे त मिलही कहत रहिस। त ठीक तो कहत रहिस वो, ते का बोलेस? ते मरबे त कोन दिही गा, अइसे केहेंव त उठ के चल दिस भांचा। सही पकड़े हैं। अउ मामी, का हालचाल? सब बढ़िया? का बने कबे भांचा, जाड़ ह बढ़त जात हे। जाड़ तो बढ़त मामी। ये बादर ह घलो करत हे, ये साल डबल असाढ़ हे का भांचा? खाना निकालबे त नोनी। अभी ले खाना नहीं खास मामी, 12 बजत हे। खाए बर खा डरेंव भांचा, टेंशन में अउ खाहूं कहत रहेंव। त काय के टेंशन हे, उहू ल बता दे ओ मामी। रात कन के कुकरी साग ल बिहनिया खाहूं कहत रहेंव भांचा, बिलई खा दिस, उही टेंशन ताय। अउ सब बने बने भांचा? काय करबे ओ मामी, देवारी के एक दिन जुआ खेले बर जा परेंव, 1000 हार गेंव भाई। खेलत हस तेला 12 महीना खेल भांचा, एक दिन एक दिन जीतबे करबे। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण। त मामी, ए साल तो नाती ह पइसा नइ हे कहिके जुआच नइ खेले हो? खेले बर नइ खेले भांचा, बाकी जीते हे। हे प्रभु, हे प्रभु। जब जुआ नइ खेले हे त जीते कइसे हवय ओ? खड़े खड़े देखत रहिसे, लाइन गोल होइस तहां पइसा ल धर के भागिस। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। अउ मामी, त मातर के दिन का साग रांधे रहे हो? काला बताबे भांचा, बोल देबे त झगड़ा ताय। का होगे तेमा झगड़ा ताय किथस वो? सबले बड़े तिहार हे, मुर्गा रांधहूं कहिके सोचे रहेंव त आलू मुनगा रांध दिस भांचा। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम। का सोचत बइठेस मामी? कहाँ कहाँ टमाटर सस्ता रहिस त लेवन नइ पाएंव भांचा, पछतावत हंव। 10 किलो ले ले रहतेंव त आज महंगा म नइ ले लागतिस। 3-4 महीना पहिली लेके रखते ते आज ले रहि जातिस वो। पताल ल कोन चोरी करही भांचा, 4 का 8 महीना रहि जाही। इतना सन्नाटा क्यों है भाई? ये भड़वा ल शरम नइ हे, स्टाइल मारत। का होगे डोकरी, कोन ल गारी देवत हस? तोरे भाई त आय रे, मोला खियावत रहिस, त नइ गारी दूं। औरत का चक्कर बाबू भैया। गरीब मन बोलत ते बोलत हे, हमर आवास नइ आत कहिके। मंडन मन कार बोलत होही मामी, जेकर खेत खार हे, पक्की घर हे, दू-दू मंजिल के, ते मन। भगवान सबके सुनथे भांचा, अगले जनम में उही मन गरीब बनही, अउ ओकरे आवास पहिली आही। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ। आवास तो तोरो आय होही वो मामी, आधा बस्ती में आय हे पूरा। मोर नाम में त अभी नइ आय भांचा। अच्छा। कुकरी राखेन तेकर सेती हमला सब मंडल समझत होही का भांचा? कुकरी राखेन त रोज थोरे खाथन भांचा, महीना 2 महीना में खाथन, तेमा काकर आँखी फूटत हे? हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद।